दांत भी खामी दांत भी खामी पीछा भी थोड़ा पूरा हटा दांत हां हटा लिया बच्चे तो लाया था ਹੁਣ ਮੂੰਹ ਪੱਟੋ ਚੌਗੀ ਹੈ ਬਸ ਠੀਕ ਕਰਨ ਲੈ ਦੰਦ ਵੀ ਵਿਖਾਵੀ ਦੰਦ ਵੀ ਵਿਖਾਵੀ हटा हटा लिया बच्चे तो लाया था ਹੁਣ ਮੂੰਹ ਪੱਟੋ ਚੌਗੀ ਹੈ ਬਸ ਠੀਕ ਕਰਨ ਲੈ ਬਨੋ ਚਾ